त जांजगीर ले बड़का खबर बता देन कि जो मालखरौदा इलाका के पिरडी गांव हे, जिहां राहुल साहू ह पाछू 45-46 घंटा ले जो बोरवेल के गड्ढा म फंसे हे, तेकर निकले के उम्मीद जाग गए हे। बता दिन कि शासन प्रशासन ह जो कवायद हे, जो तेज कर दिए हे राहुल साहू ला निकाले के, ओकर बर जो गुजरात के रोबोटिक टीम हे, तेनो पहुंच चुके हे। पाछू 2 घंटा ले लगातार प्रयास जारी हे राहुल ला निकाले बर। बता दिन कि कल रात को राहुल ह रिस्पॉन्ड करत रहिस हे, ओला जूस देहे गे रहिस हे, ओला केला खाए बर देहे गे रहिस हे, अउ खुद राहुल ह जो वहाँ पानी हे, गड्ढा म पानी भर गे हे, तेला निकाले म मदद करत हे। तो ये बढ़िया खबर निकल के आत हे जांजगीर इलाके के मालखरौदा के पिरडी गांव ले, जिहाँ मासूम 11 बछर के मासूम राहुल साहू ह पाछू 46-47 घंटा ले बोरवेल के गड्ढा म फंसे हुए हे। यही सब ज्यादा जानकारी बर हम सीधा चलबो, हमर संवाददाता सूर्यकांत सूर्यप्रकाश मौका म ही मौजूद हे, वही ज्यादा अच्छा तरीके से बता पाही कि अभी वहाँ चलत का हे। सूर्यकांत, अभी का हाल हे वहाँ के? यहाँ बिल्कुल अभी जो गुजरात में रोबोटिक्स रोबोट और वो हर मुआयना करिस हवय जो रोबोट हे ते हर, और ओकरे आधार म जोन एकर अभी फेर रोबोट ल बना के ओकर ओला आप लोग दिखाना चाहूँ कि वो जोन हवय रोबोट हवय, वो रोबोट हर लगातार प्रयास, आप मन देख सकत हो कि कइसे यहाँ रोबोटिक टीम हवय, वो हर लगातार प्रयास करत हवय, जोन रोबोट हवय, ओला अंदर में भेजत हवय। आप मन देख सकत हव विजुअल में कि कइसे यहाँ जो एनडीआरएफ के जोन टीम हवय, वो मन लगातार मशक्कत करत हवय एमा। और एक ओर जोन हवय, एकर जोन एकर प्लान रहिस हे, जोन तीनों प्लान साथे साथ मन अउ मैं देखा के विजुअल में कि यहाँ जोन तीनों प्लान हवय, वो ह चलत हवय और यहाँ खनन कार्य भी घलोक हवय, वो ह चलते हवय, जोन बी प्लान रहिस हवय, वो ह चलते हवय। आप मन देख सकत हव विजुअल में कि वो जोन बी प्लान वो चलत हवय और लगातार जोन हवय तीनों प्लान एकर साथे साथ चलत हवय। ये कारण है कि ओला आयास जताए जावत हे कि राहुल ला सुरक्षित जल्द ही निकाल लिया जाही और काहे कि प्रशासन घलोक यहाँ अलर्ट हवय और जो एनडीआरएफ और एसडीआरएफ के जोन टीम है वो हर लगातार यहाँ कड़ा मशक्कत करत हे। आप मन विजुअल में देख सकत हव कि कइसे यहाँ मन कार्य करत हवय। तो सूर्यकांत, ये रोबोटिक जो टीम है गुजरात के जो आए हे, कितना बजे ले अपन काम शुरू कर चुके हे और का उम्मीद जताया जाता है कि कितना बजे तक मतलब सफलता हाथ लगही राहुल ला बाहिर लाए मा? जी बिल्कुल, नवीन, जोन एनडीआरएफ के जोन टीम हवय, वो मन घलोक लगे हुए हवय और यही आयास बस जताए जात हे कि 2 से 3 घंटा के बीच में ओला निकाल लिया जाही कि रोबोट घलोक जोन हवय ओला अंदर में भेजे गए हवय। यही कारण है कि जल्दी ही ओला निकाल लिया जाही, ऐसे ये प्रशासन कति ले कहे जावत हवय। आप मन, और जोन खनन कार्य हवय वो घलोक चलत हवय साथ ही साथ। सूर्य प्रकाश, आप कल ले वो जगह में मौजूद हा, ओकर परिवार वाला मन के अब कैसे स्थिति है, उमन के का, जब ए प्लान भी बन गए, बी प्लान भी बन गए, सी प्लान के तहत भी काम चलत है, रोबोटिक टीम भी आ गए, तो उमन के का स्थिति है, अभी मनोस्थिति का है, कैसे इतना, मतलब 46-47 घंटा हो गए अपन मासूम राहुल ला देखे, उमन के का मनोस्थिति, का आप मन करा उमन के बात होए है, उमन परिवार वाला करा? तो जैसे अभी संपर्क टूट गए है, जैसे बतात रहिस हे सूर्यकांत सूर्य प्रकाश कि अभी भी रोबोटिक टीम लगे हुए है, जैसे 11 बजे पहुंच के, जैसे ही पहुंचिस उमन अपन काम शुरू कर दिए है। वैसे बताया जाता है कि ये जो टेक्निक है ओकर अनुसार 4 से 5 घंटा में सफलता मिल सकत है। हालांकि प्रशासन ह दोनों तरह जो अपन प्लान ए है, टनल खोदे जात हे, जो पैरेलल में ओहू में काम करत हे और प्लान बी में भी काम करत हे। संगे संग अब जब रोबोटिक टीम आ गए हे गुजरात ले, तो ओहू में शुरू हो गए। मतलब सब तरफ से एक बचाए के कवायद करत हे प्रशासन ह। अच्छा बात यह है कि जैसे हमन आज सवेरे भी देखेन, जो उहाँ के जिलाधीश हे जितेंद्र शुक्ला, तेन जब से ये घटना के खबर मिले हे, तब से मोर्चा संभाले हुए हे, रात दिन हुए हे। उमन आज हमर संग बात भी करिस हे, ओमा खुदे बताइस कि जब तक वो निकलही नहीं, जब तक राहुल सकुशल वापस नहीं निकल जाही, तब तक प्रशासन ह चैन के सांस नहीं लेने वाला। संगे संग घर वाला मन के भी अब उम्मीद ह थोड़ा जाग गए हे। शासन प्रशासन के आला अधिकारी मन ढांढस बंधात हे। सबले बढ़िया बात यह है कि राहुल रिस्पॉन्ड करत हे, हर चीज़ के रिस्पॉन्ड करत हे, वो खुद पानी ला निकाले के कोशिश करत हे अपन गड्ढा ले। ये सबसे बड़े बात है। संगे संग जो ऑक्सीजन दिए जाथे पाइपलाइन के थ्रू, ओकरो भरपूर उपयोग करत हे, और संगे संग जो खाए पिए के सामान दिए जाथे, ओकरो उपयोग करत हे। तो एक प्रकार से ऐसे कहे जा सकत है कि राहुल इतना जो रिस्पॉन्स है, ओकर अनुसार जल्द से जल्द, और जो टीम मन लगे हुए, ओकर मानिन तो